ହଁ ଦୂତ କଣ ପାଇଁ କଣ ପାଇଁ କାହିଁକି ନାହିଁ କହୁଛ ତ ତାହେଲେ କହୁଛୁ ଶୁଣ ଦୂତ କାଇଁ କହିଲ ଦ୍ୱାର ରକ୍ଷକ ଆରେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ଭଗ୍ନୀ ଶୁଣଗ କାମିନୀ କାଲି ରହିବ ପର୍ବତେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣଙ୍କ ଭଗ୍ନୀ ଶୁଣଗ କାମିନୀ କାଲି ରହିବ ପର୍ବତେ ଆଲୋ ସଖୀଙ୍କ ସଙ୍ଗତେ ବନ୍ଦା ଉଚ୍ଛମତେ ଆଉ କି ଦେଖିବ ନେତ୍ରେ ଆଗ ସୁଭଦ୍ରା ହିଁ ତୁମେ ଆଉ କି ଦେଖିବ ନେତ୍ରେ ଆଗ କାଲି ରହିବ ପର୍ବତରେ ହର୍ଜ ଭକ୍ତ ପୁନାଥ ମୟରେ ଗো କାଲି ରହିବ ପର୍ବତରେ ଖାଲି ସୁଭଦ୍ରା ହିଁ ଭାଉଜ ଦର୍ଶନ କରିଛ ଆଉ କି ଦେଖିବ ନେତ୍ରେ କାଲି ରହିବ ପର୍ବତରେ କାଲି ରହିବ ପର୍ବତରେ କାଲି ରେବତ୍ୟ ପର୍ବତରେ ଅଟ୍ଟସଖୀ ପାଟଙ୍କ ରାଣୀଙ୍କ ସହିତ ମତେ ବନ୍ଦାପନା କରିଛନ୍ତି ସତ କଥା କହୁଛନ୍ତି ସତ କଥା ଦୂତ ତମକୁ ବନ୍ଦାପନା କରିବା ସମୟରେ ବନ୍ଦାପନା କରିଦେଇଛନ୍ତି ସମସ୍ତେ ମିଶିକିରି ସିଏ ଥିଲେ ନା ନାଇଁ ହଁ ଇଏ ବି ଥିଲେ ଅଛନ୍ତି ନା ହଁ ଆଚ୍ଛା ଆଚ୍ଛା ହେଲେ କାଲି ଦେଖିଦେଇଛନ୍ତି ହଁ ସତ କହୁଛ ହଁ ହୋଇଗମା କହିଲେ ବୋଲି କହିଲା ବୋଲି କାଲି ତ ଦେଖିଛ ଆଜି କୁଆଡେ ଆଇଛ ତୋର ମନ ଭାଙ୍ଗିଲାନି ଆଖିରେ ନାଗିଗଲା ଆଖିରେ ହାଣି ଦଉଛ ହାଣି ଦଉଛ ନା କାଟି ଦଉଛ ବା ତୁମେ ଆଜି ପ୍ରକୃତରେ କାହିଁକି ଆସିଛ ଟିକେ ଖୋଲିକିରି କହିଲ ପ୍ରତିହରା ଆମ ଭାଇ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ତମର ଭାଇ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଦ୍ୱାରକା ଭୁବନରୁ ଏକ ଅପୂର୍ବ ସୁସ୍ୱାଦୁ ଫଳ ପଠେଇଛନ୍ତି ତମ ଭାଇ ନା ଫଳଟେ ପଠେଇଛି କୋଉଠୁ ଦ୍ୱାରକାର ଫଳ ଏ ଝିଅ ଦେଶ ହେଲା ଦ୍ୱାରକା ରାଜା ହେଲେ କୃଷ୍ଣ ବଳରାମ ରାଜା ତାଙ୍କର କୃଷ୍ଣ ରାଜା ହେଇଛନ୍ତି ବଳରାମ ହେଇନାହାନ୍ତି ହେଲେ ଝିଅ ହେଲେ ଦ୍ୱାରକା ଭୁବନରୁ ତୁମ ଭାଇ ଫଳ ପଠେଇଛନ୍ତି ନାଇଁ ସେ ଫଳଟା ସେମିତି ହେଇଥିବ ନା ଦ୍ୱାରକାରୁ ଆଇଛି ଫଳ ବୋଇଲେ ସେମିତିକାର ଫଳଟା ହେଇଥିବ ନା ଦୂତ ମଣିମା ଆଚ୍ଛା ସେ ଫଳଟା ଦେଖିବାକୁ କେମିତି ଚକା ପାଚି ଯାଇଛି ସଡି ଯାଇଛି ପୁରା ଲୁତୁ ଲୁତୁ ହଉଛି ନା ତାର ବର୍ଣ୍ଣନା କେମିତି ପାଚିଲେ ହଳଦିଆ ପାଚି ଯାଇଛି ହଳଦିଆ ଆଚ୍ଛା ଆଉ ଗୋଟେ କଥା କୁହ ପ୍ରକାର ଫଳ ଆଣିଛନ୍ତି ପ୍ରକୃତରେ କୋଉ ପ୍ରକାର ୟାକୁ ନେଇ ଲେଖିଲେ ଆମର କବି ସମ୍ରାଟ ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ କଣ ଲେଖିଲେ ଭଞ୍ଜ ଆମର ଘୁମୁସର ମାଟିର ସନ୍ତାନ ହେଲେ ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ ଆଚ୍ଛା ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ ପ୍ରମାଣିତ କୋଉ ପ୍ରକାର ଫଳ ଧରି ଆସିଛନ୍ତି ସୁଭଦ୍ରା ଆଚ୍ଛା ବହି ହେଲା ପ୍ରେମ ସୁଧା ନିଧି ରାଗ ହେଲା କୌଶିକ ଲେଖିଲେ ସମ୍ରାଟ ଉପେନ୍ଦ୍ର ଭଞ୍ଜ ଆଚ୍ଛା କଣ ବୋଲି କହିଲେ କଣ କହିଲେ ତୋର କଣ ହଉଛି ରେ ସର୍ବମତରେ ସନମତ ଏ ମନ୍ତ ପର୍ବତ ପରେ ଯା ଲତା ଲତାରୁ ଏବେ ପର୍ବତ ଜାତ ହେଲା ଦେଖି କମ୍ପିବେ ଧରେ শোভিতা দেখিকে নহিবে লোভিতা করি পরে হরি হরি পরে করি চড়াইলা রে বনিতা শোভিতা দেখিকে নহিবে
हे मोर ज्ञानी मंडली कवि सम्राट उपेन्द्र भंज प्रमाणित कले प्रेम सुधा निधिरे हाँ हाँ सर्वमतरे सनमत एमंत पर्वत परे जात लता अच्छा पर्वत उपरे लताटे उत्पत्ति होइछि बोली जगत जानिछि आज्ञा हाँ हाँ किंतु सम्राट भंज कहिले ना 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 पर्वत उपरे लता सृष्टि होइछि समस्त जानिछन्ति किंतु लता उपरे पर्वत सृष्टि हेबार किए जानी नाही लता उपरे के पर्वत रहिबो सम्राट भंज कहिले हाँ लता रूपक नारी नारी हेला गोटे लता नारीर लता अर्थात ए लतार शरीर मध्यरे पर्वत रूपक कुच जुगल बोली कवि सम्राट भंज प्रमाण करी कहिले लतारु एबे पर्वत जात हला देखी कंपीबे ऊर्ध्वरे ताकि महादेव महादेव मध्य एपरी नारी मानक देखिले स्तंभीभूत होई जिवे आहा शोभिता देखिके नहिबे लोभिता करी परे हरि हरि परे करी चढ़ाइला वर्णिता करी रूपक कुच हरि रूपक कटी करी रूपक जानू करी परे हरि हरि परे करी चढ़ाइला वर्णिता पुणी कहउचंदी तृतीय पदरे कवि सम्राट भंज कौन बोली कहिले फल चुम्बई भ्रमर बोली आजी जाए तो श्रवण नथिला श्रीफल दुकुलु मधुर मधुकु एबे सुंदरी पियाइला उपजुग्मर रात्रि रे विच्छेद होई एकी चमत्कार हरि बोलिबार आन कोला नारी बड़ाई उपजुग्मर रात्रि रे विच्छेद होई हे मोर पंडित मंडली कवि सम्राट कहिले हाँ हाँ फल चुम्बई भ्रमर बोली आजी जाए तो श्रवण नथिला अच्छा आज्ञा फल को केबे भ्रमर चुम्बन दउछि नहीं पुष्प को भ्रमर चुम्बन दिए बोली जगत जानिछि हाँ। संसार जानिछि किंतु सम्राट भंजक लेखारे फल को भ्रमर चुम्बन दउछि फल चुम्बई भ्रमर बोली आजी जाए तो श्रवण नथिला श्रीफल दुकुलु मधुर मधुकु एबे सुंदरी पियाइला अच्छा अर्थात पुरुष हेला भ्रमर श्रीफल हेला कुच जुगल मधुपान करुची पुरुष भ्रमर रूपरे नारी मानकर ए कुच मधुर मधुपान करंदी बोली सम्राट भंज प्रमाण करी कहिले कोको जुग्मर रात्रि रे विच्छेद हुई कोको जुग्म बोले चक्रवाक चक्रवाक पक्षी अर्थात चक्रवाक चक्रवाकींकर रात्र समय मिलन नहीं ना कहीं भगवान राम मर्यादा पुरुष बुलुथुले वनस्थ मध्य सीता नहीं रखी अशोक वन रावण सीता विरह वेदना खोजा समय राम देखीदे चक्रवाक चक्रवाकी पक्षी द्वय क्रीड़ा करुँच दिवस रामचंद्र कहले आरे पक्षी तुमर एडे गर्व समस्त सम्मुखरे समस्त देखारे समस्त आगे तुम्हें प्रीति करुछ मु तुमको अभिशाप देउछि रे सबु बेले एमिति तुम्हें प्रीति करिब दिवस रे समस्त मोर प्रीति समस्त देखिबे ये मोर अभिशाप रहिला तुम्हें दिवस रही मिलन हबो रात्र समय अलग अलग शयन करिवो किंतु भंज कहिले ये जो चक्रवाक चक्रवाकी पक्षी सदृश कुच जुगल नारी मानकर वक्षस्थल रे शोभा पाए नारी माने पलंक मध्यरे अधरात्र समय रे वक्षस्थले चक्रवाक चक्रवाकी पक्षीद्वय को वक्षस्थले धरी शयन करती पलंक मध्यरे रामचंद्र को अभिशाप मध्य एठी वृथा हो गला बोली सम्राट भंज प्रमाण करी कहिले हे मोर पंडित मंडली
ପୁଣି କହୁଛନ୍ତି ସମ୍ରାଟ ଭଞ୍ଜ ଚତୁର୍ଥ ପଦରେ କଣ କହିଲେ ଲବଣୀ ପିତୁଳାରୁ ହୋଇ ଜନମ ବଜ୍ରରୁ କଠିନ ଦରବ ଲବଣୀ ପିତୁଳାରୁ ହୋଇ ଜନମ ବଜ୍ରରୁ କଠିନ ଦରବ সাধনে দৃঢ় কুম্ভকর খড়গ সাধনে দৃঢ় কুম্ভকর কে কাহাকু এবে পারিব এবে জানিবা বলিষ্ঠে পড়িব কি দশা उपस्थित मोर विज्ञबंधु कवि सम्राट भंज कहिले लवणी पितुलारू होई जन्म वज्ररू कठिन दरब खड़ग साधने दृढ़ तुम्भकर के काहाकू एबे पारिबो एबे जानिबा बलिष्ठे पड़िबो कि दशा अबला घिनी मार फूल कांडरे भव जिणिबा कु भरसा लवणी पितुलारू जन्म होई वज्र ठारू कठिन से द्रव्य खड्ग साधन वीरमानंकर अभ्यास युद्ध करिबा हेले ए नारी सहित जदि युद्ध तुम पारिगल ताले मु जानिबि तुम प्रकृत अंडरा पिलाटा जदि नारी सहित युद्ध कर युद्ध जदि तुम पारिगल अच्छा जानिबि ताले मो प्रकृत तुम वीर संतान ए प्रकार फल धरी सुभद्रा आपण निकट को आसी दूत ग्रहण कर हे तुम्हें वीर फाल्गुनी ग्रहण कर हे अच्छा दूत आज्ञा फलटा किए पठेइछंती फल पठेइछंती कहबी किए कहबी हाँ किए पठेइछंती कहबी निश्चय तम भाई पठेइछंती मो भाई हाँ मो 50 टा मत दे दियो आर दे दिबिया आर देबी 50 टा